नहीं कहूँ। See you tomorrow. अब मैं कहीं भी निकालूँ। गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे मंगलवार और अभी जाथन अपन मन नहाए ला, नहा के आथन, फिर अपन मन ला जाना है भिलाई। तो पहले नहा के आ जाथन, तैयार होथन, फिर निकलबो। अभी आ गया हूँ मैं नहा के और अभी खाना खात हूँ, कुमड़ा सब्जी और भात। तो चलो अभी खा पी के रेडी हो गए हैं ना, एकर थोड़ा सा कपड़ा है तेला सुखोना है एला, यहाँ पे ये भी सूख गए। हो गया खाना? हाँ जी। का साग? भाजी। का भाजी? हमारी। हमारी? काबर खाइस? काबर खाइस? तो काला खाबो? जलेबी। जिल पान तिल खाना है। जलेबी नहीं खाइस? जलेबी कहाँ है देना? हैं? काली खात तेला भुला गेस? चलो अभी तैयार होथन, बाद में बात करबो बबा से संझा बेरा। तो अभी हो गए अपन तैयार और निकलथन अभी। तीन झन हावन ए दे और दू झन हम जाथन छे, तो मतलब आप आगे। हमारे साथ है हमारे रवि भाई और डीलू भाई, जो पल्सर में है कथे साइन में भी। गाइस, हमन निकल गए ना अभी बिरेझर ले, और आप मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हमन पहुंच गए कचेरी चौक, ए डाहन कका मन खड़े हे, एकर वजह से हमन ला वहाँ डाहन घूम के आए लगिस हे। अब ए डाहन जाबो हमन भिलाई कोती बर। पहुंच गए हमन भिलाई, अवंती बाई चौक कथे ती डाहन बर, लेकिन दिखत नहीं ए डाहन, कते डाहन ला देथे। तो गाइस, अपन मन निकल गए हैं अभी घूम फिर के, घूम फिर आए थे अपन। तो अभी हमन पहुंच गए हैं बेलौदी के नदी, जो शिवनाथ नदी है, हमर गांव डाहन ले आए डाहन के। तो चलो गाइस, अपन पहुंच गए अभी घर। अब थोड़ा से आराम करथन, बहुत थक गए। बाबा जी, प्रणाम। अच्छा, महाराज जी। काय होइस? कहाँ? गे रहितिया। कहाँ? गे रहितिया। कहाँ गे रहेन? नहीं, भेलई गे रहितिया। हाँ, तो काय भेलई होइस? काबर गे रहेन? काबर गे रहितिया, बताओ तो। वही तो बात है ना। वो बताए के नहीं का? पर्सनली हो। बताए के नहीं तब जा। चल ठीक, गुड नाइट। चल सो। गुड नाइट कह दे। Good night. Good night. नहीं कहा। See you tomorrow. अब मैं कहीं भी नहीं कहा। काबर नहीं कहा? मैं पूछा तेरे बता तो नहीं। जा। तो चलो अभी सूत के उठ गए हैं रेस्ट करके, और चलथन अभी गरवा बांध के आथन अब। जा। अरे मोटी, इती आ। तो अभी आ गे गरवा मन ह, अभी देख पेरा वेरा दे रहूँ, खावत हे अपन चाव से। तो चलथन अभी घर, अपन मन आगी बुगी बारथन, आगी बुगी बारे के बेरा भी हो गे। अपन चाय ह रेडी हो गई है, चाय डला के, और ए डाहन अंदर मड़ा दे भात ला, और चलथन ए डाहन, ए डाहन पानी गिरे हे, देख सकथो पूरा, अभी भी छनकते छे। छांट के धर। हो गए? कते ज्यादा है, देख ले एक बार। आधा गिलास है आज के, हेबे नहीं? ऐसे, ऐसे करबे त आँखी कान तात तात। गरम ला पीबे त नहीं होही क्या भाप हा? बता। आँखी मूंद के पीथस रे भैया, तेज गा। आधा घंटा फूकत लगही तोला, 1 घंटा पियत लगही। मिठाया कि नहीं मिठाया चाय हा? ए दादा रे, हैं? चाय। चाय? मिठाई। अच्छा, मिठाई। अरे दादा, मच्छर चाब दी जोर से का। बड़ा मच्छर पाल के रखे बड़े बड़े। चाबते नहीं चाबे, चिंदर रही का तोला बैठे बैठे। रखवार नहीं चाबे का? हाँ, रखवार के जानते ना। तो हमर गांव के सांड वहात हे, जावत हे खूंखार बन के। हमर गांव के नो। हमर गांव नो है। चाय ते गिलास ला फेंकबे आइंदा से ना, त चाय नहीं मिले तोला, समझे? वो डुलिस भाई। डुलिस तब भी तो संभालना चाहिए तोला। हाँ। अच्छा, गिलास में आधा गिलास पीथे वो, पूछो ला। नगा? हैं? वो रोज देथों डोकरा। झूठ बोलथस। खाना भी तैयार हो गए हे, पस गए हे। अउ ए डाहन में मड़ा दहूँ चाय ला, अउ फिर मड़ाबो अपन मन ह जो सुबह के सब्जी बचे हे कद्दू के, तेला कद्दू ल मड़ा देबो, कद्दू ल खाबो आज। अउ अपन आगी अभी बारथन दिया, तो दिया मोर रेडी हे, बारे ल जाथन।